हीरो। वो देवानंद हीरो अतका सुंदर रहिस हे, अउ करिया करिया कपड़ा पहिर के गली में निकले कथे ना, त कई झन छोकरी मन मर गे ओकर बर। तग 100 साल पहले देवानंद कुमार था। त अब्बड़ सुंदर हीरो, उही पहिली हीरो हे। अउ ओला देख के कई झन छोकरी मन सुसाइड कर दे। ता जब मनसे साधारण हे तेकर बर मर जात हे, हाँ? ते बिहाव नहीं करबे, मैं डेमो गारंटी दूहूं कथे, मार। तोर भागे में नहीं हे, तेला थोरे पाबे। आजकल उसने चलत हे रे भाई, देखो, ये जीवन ला समाप्त मत कर। जेकर बर मरना हे, तेकर बर मरत नहीं हे, हे नहीं? अउ जे अजरहा बीमार हे, तेकर बर मरत हे। ये बात हे, आचरण का हे, तेला नहीं देखा। आजकल अतकी चिला, हे नहीं? वो रोज सैलून जात हे, साफ सफाई करवात हे। मनमाने। कई ठन क्रीम निकल गे हे आजकल, ता उसने चुपर के लाल लाल दिखत हे, जोरदार हे कथे। वो बीमार हे, वो जल्दी चर्म रोग होही वाला। कई ठन केमिकल लगात हे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकरे बर मन प्राण ला देत रथन, अइसन नहीं। ओकरे बर आहे चना बूट धर के। चुटुर चुटुर मारत हे। ये काकर टूरी हे वो? एती ल देख, एती ल। आघू दांत नहीं हे, कते तहां ले चना ल चाबथस। ता चना वही चबाते हैं जिसके दांत होते हैं, कथे नहीं। हम पहली बार देखत हन दादा, ये पोंडा हे ते चाबत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे चाबत होही नहीं ते छलन के ती खुसर जात होही। आघू के टूटे दांत नहीं। हाँ, ले ले खा। गोठियाबे मत बेटी, हैं? एती ल देख। अइसे कर। अउ लइका भगवान हे, भगवान। ओला कथस का मतलब, हे नहीं? 11 साल तक गलती छमे रथे। फेर कोन जनी ये का भगवान हे? चना बूट खवइया भगवान हे, नहीं? अउ एती ल देखो, तीनों झन के अलग-अलग रूप हे। ये छेव के हे कंकालिन हे। ता, अउ वो पाछू के हे जटियाई माता हे। अब ये हे कोन जनी बाबा चना खवइया, हम तो आज तक नहीं देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ देवी तो हे गा, ता माता हे माता, तीनों झन माता आहे, लक्ष्मी, दुर्गा, फेर काली, हे नहीं? कृपा हे, उनकरे आशीर्वाद ह पुरथे। कइसे? खाबे मत गोठियाबे बेटी, हैं? ये डहर मोला टेंशन हो जात हे। चना ते खात हस, हमला डिग्री चघ जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, चुपे चुप खा, अउ फोकला ल बगरा। हमन ठेका लेन समिति वाला मन बाहरे के नहीं गा। मैं ओतका जुवार गेंव तब कई झन छोड़े रहिस। काली मैं बताए रहेंव का, चना ल खात हस त डेटरा ल कोन बाहरी? ओला धर अउ ले गो डहर त नहीं, सब ल बगरा दे। हमारा क्या जाएगा? करवात रामायण के मनवान में बाहरे। अइसे कहे कि उसने नहीं, पुण्य के नाश होथे दाई ओकर से। लइका मन के बात अलग हे, सियान मन कम से कम ओला धर के लेग दे। हे नहीं? त कचरा इहां बहारबे तेकर अब्बड़ पुण्य। पहिली तरिया मन ला बहारे, डोकरी डोकरा मन। पहिली, अब तो बरस चलत हे, एक ठन बरस ले वहां 10 साल ले घांसत। अउ पहिली मुखारी, कोनो ले से मुखारी मांगते हो, तोला देतिस ना, त तोला पांव पड़तिस। तोला देत हूं दादा कहे। ता, ये नियम ला समझे नहीं आदमी। हमर जंगल डहर उसने गा। दे नहीं हम मुखारी कबे ना, त मुखारी दिही अउ तोला पांव परही। काबर? पहिली तोर मुंह में मुखारी जाही, त पहिली भोग लग जात हे। बिहनिया ला आशीर्वाद दिही तोला। छोकरा मन दे दहू एक दिन मोला पांव परिस हे दे, गोला वाला। त हमन आत रहन कीर्तन ले। अउ काला वो बेग वेग ला खोजत रहबो यार, मुखारी टोरथन, दे महू ला। अउ दी तहन पांव पर, कइसे परथा? वाह, हाँ, जंगल राज में उसने पांव परथे गा, मुखारी देथे तहन पांव परथे। मैं केहेंव खुशी रह, रोज मुखारी दे मोला। एकरे सेती तो बरस ले बीच ला मांगथों मैं। दे, फेर बरस ला देथे पांव आंव नी परे भाई। अउ मुखारी देथे त परथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात, त नियम, हे नी, नियम में चलबो तब जीवन अच्छा रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। तो जनक जी महाराज देखिस मन आनंद होगे। अब वो धनुष ला टोरे के, हे नी, ला टोर दिही तिही में, हाँ, जमाता बनाहूं कहिके विचार करे, तेकर कारण का हे? वो धनुष माढ़े रहिस ना, त रोज जनक जी पूजा करे जाय, त एक दिन सीता जी घलोक चल दिस। अउ देखिस त उहां पंखरहा जाग गे, ओला कोनो उठाए नइ सके गा, त दूबी जाग गे हे। अरे, ये काकर धनुष हे पिताजी? कथे, शिव जी के बेटी। ए, त एला उठाव, ठीक हे, साफ सफाई। वाह, एला कोन उठाही वो? वहां रावण नइ सकिस, छोड़ के भाग गे। तीन धरती के वजन हे, एला उठाए ल कोनो नइ सके। सीता जी ला अच्छा नइ लागिस गा। रोज पूजा करत हन, शिव जी के धनुष हे कथे, ओकर साफ सफाई नइ होय। बिहान दिन 4 बजे रात के उठ के स्नान ध्यान, करदारी अउ गघरी म पानी धरिस अउ गऊ माता गोबर, गोबर धर लिस अउ गघरी म पानी, अउ कोनो उठे नहीं, अउ वो धनुष का लीपे बर जात रहा। तग जल भरन जानकी आई हो मोर केवल माँ। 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 मोर केवल माय, मोर केवल माँ। मोर केवल माय, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो मोर केवल माय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त माता गघरी म पानी धरे हे, अउ गौ माता गोबर गिस, है नी? अउ ला नींदिस अउ धनुष ला टांग ले डेरी हाथ में टांग दिस, अउ डेरी हाथ में टांगे हे, अउ लीपत ले ओला धरे रही। देख, ओकर वजन कतका हे? तीन पृथ्वी के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ टांग दे हे, नानचन लइका गा। हाँ, अउ टांग दे हे ओला, अउ लीपत ले ओला टांगे रहिसे, जेला तिल भर उठाए नइ सकी। रावण ह तेला ओहा डेरी हाथ में टांग दिस, अउ लीप दिस, अउ मढ़ा दिस, अउ आगे गा। जनक जी पूजा करे ल जाके देखथे, चकचक ले लीपा हे। अरे, एला कोन लीपे हे? बिना उठाए बिना संभव नहीं। जनक जी पूजा नइ करिस, फेर आगे। कोन गे रहे हो उहाँ लीपे ला? कथे, टार दई, हमन नइ जान। त कोन गे हे? त द्वारपाल मन कथे, 4 बजे रात के ब्रह्म मुहूर्त में स्नान ध्यान करके, है नी, जानकी जी गे रिहिस गघरी म पानी अउ गोबर धर के महाराज कथे, बा, बेटी। कथे, काय पिताश्री? तिही गे रहे वो धनुष करा? कथे, हव। वो बंथरहा रहिस तेला उखान दे अउ लीप लुपा के आए हंव। त धनुष ला कइसे करे? कथे, ओला डेरी हाथ में टांग दे रहे हों किहिस। जनक जी अकबका गे, हे भगवान, ये तीन-तीन पृथ्वी के वजन हे, ते धनुष ला सीता जी डेरी हाथ में टांग दिस, त उही त आदि शक्ति हे। ओकर ले कोन हो अउ शक्ति वाला हे का? दुनिया शक्ति लेथे ते ओकरे कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ तीन पृथ्वी के वजन कथस, भूमंडल उठा दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये बात हे दादा, है नहीं? उही दिन ले प्रतिज्ञा कर दिस जनक जी हा, मोर बेटी डेरी हाथ में वो धनुष ला उठा दे, भंजन कर दिही ना, तिही मोर दमांद बन। ता एमे प्रत्यंचा चढ़ा दिही, है ना? हाँ, प्रत्यंचा चढ़ाए बर ओला उठाए लागही। ता ओकरे से मैं विवाह करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे किहिसे तब तो स्वयंवर के रचना रचे हे। हैं? नहीं, धनुष माढ़े ते भंजन करे का जरूरत? तब बेटी उठा रहिस ओला सीता जी, अउ उठा रहिस तेकर सेती वो प्रतिज्ञा ल करिन। अब आज स्वयंवर के दिन में राम जी अउ लखन जी विश्वामित्र उही वाटिका में पहुंचे हे। होत बिहनिया गुरु जी के पूजा करे बर, पुष्प टोरे बर वाटिका म गिन। सीता जी मन घलो का रहा अपन सखी मन संग गौरी पूजा करे बर पुष्प टोरे बर। अब ये मन गुरु पूजा करे बर पुष्प ले बर गे। ता शक्ति अउ ब्रह्मा दर्शन हो गे। शक्ति ओला देखत हे सीता जी हा, अउ ब्रह्मा राम जी ओला देखत हे। अउ दोनों एक दूसरे ल देखिन ना, त सटर चटक गे। ओला वो देखत, ओला वो देखत हे। वो फूल ल धरे हे, तेला धरे हे, टोरत नहीं। अउ उसने खड़े खड़े अब्बड़ जुआन होगे। लखन लाल टोरा टोरा धुरिया चल दिस, उहाँ फेर आगे। देखिस, ते ओती सीता जी देखत हे, एती राम जी देखत हे। हाँ, लखन लाल मजाक करे लग गे राम जी ला। बड़े भैया कथे, काय लक्ष्मण, उधार जान, उधार बने फूल हे कि? अउ ना ही एधार टोरहूं। त सीता जी ओधाम होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त सखी मन मजाक करे, देख ना, देख, देखा तो रहे हस कहे। त सीता जी नजर भर भगवान ल देखिस, अउ आँखी ल मूंद लिस। काबर? ओकर छवि हृदय में उतर जाय। भगवान ल दर्शन करत हो त देख ले, नजर भर अउ आँखी ल मूंद दे, त हृदय में उतरथे। ओकरे सेती दर्शन करे ल जा रहे थे, मन उसने करथे। पूजा करे ला, अउ मन शिव जी कर गे रहेन त, से पाँव परे देखे तहन आँखी ल मूंद दे। तोर छवि इहाँ उतर जाय महाराज। ये नियम ला कोन बनाय? सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम ला नजर भर देखिस, ओकर बाद आँखी ल मूंद दिस, त ओकर छवि हमर हृदय में। ये कैमरा तो हे, ये कैमरा हाथ पाछू आइस। पहिली ये कैमरा हे, भगवान लगा दे, जेला देखबे ते नी भुलाय आदमी। मैं हा देखे हों ते है नी? हाँ, सुनाई अउ देखाई म अंतर हे बहिनी, कथे नी? हम आँखी म देखबो त पतियाथे, त ई तो कैमरा हे, एमे देख डारी त विश्वास हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त देखिस अउ आँखी ल मूंद दिस, ओकरे सेती पूजा करे ल जाथे ते मन, अइसे देख लिस भगवान ला, आँखी ल मूंद देथे। काबर? कहाँ गे रहे? दर्शन करे, त डग डग ले नइ देखस। आँखी ल कार मूंद देस, मतलब ओकर छवि उतरत हे इहाँ भीतरी में। एक घाव देखही तहन मूंद देथे आँखी ल, आज भी वो नियम ह चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी मन मंदिर में बसा ली भगवान, त गा बसा ले मन मंदिर में राम। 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 बनेंगे तेरे बिगड़े काम, बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। बसा ले मन मंदिर में राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो हृदय में भगवान के निवास हो जाए, बस जाए, तो जीवन में आनंद रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। हे नी, सीता जी मन में बसा ली, अउ फूल टोरिन त राम अउ लक्ष्मण गुरुजी कर आगे, अउ ये मन गौरी पूजा करे ल चल दिन। कोन मन? सीता जी मन। अउ गौरी जी जाके आराधना करत हे, माँ, वो पुष्प वाटिका में जे देखेंव ना, हाँ, उही मोर पति बने, मोला आशीर्वाद दे दे। त गा गौरी मैया के आराधना करत हे, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। ताली बजाओ, अब जे नी भजी नी, वो उलंडही हो। मोर कर नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घूमत हन। जे नी भजी त समझ, ओला उंडी सो। आई हमला नी चघे कथे, मोला नी लागे, वो नी चघे तेला चघा दे। सब ला ताली बजाना, भजन नी करबे त नी चघही। सब ला ताली बजा के भजन करना। त तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। त पहली मैं बंदंव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदंव खंभा के ओधैया ला, तीसरा मैं बंदंव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदंव मुंह के फरैया ला। त ये गोड़ हाथ लमही ते नी भजी। वो तो अइसे करे, काला भजी, अइसे करही तेती बैलेंस बिगड़ जाय। त अभी सकली नहीं हो मन, समझ गे? प्रेम से बोल राधा, अब डोकरी ढाकरी होथे मन लमा सकथो गा, काबर उमर हो जाथे, दर्द करथे, हे नी? बने बने हे ते मन तीन तीन जन का हगल घेरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे दादा, तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गौरी के आराधना करे लग गे, खसी माल मूर्ति मुस्कानी, मूर्ति मुस्कुराए लग गे। अब माला खसक, हे नी, आशीर्वाद मिल गे। अब आशीर्वाद देथे, देख बेटी, मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सियहि हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जा मोर आशीर्वाद हे, तोर पति मिलही त कइसे मिलही? करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। ये करुणा निधान ला कोन बोले हे? गौरी माता। सीता जी उ दिन ले अपन पति करुणा निधान कहा। काबर मोला ते प्राप्त होय न महाराज, त करुणा निधान सुजान, अइसे कहि गौरी माता आशीर्वाद दे। त राम जी नी कहा, सीता जी करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे दादा, पहिली प्राइवेट नाव धर, हे नी, पति मन के आजो काल प्राइवेट नाव धरथे। हाँ, कहाँ गे हो? उधार तो गे, मंधवा। उही नाव हे। एको दिन बिचारा ह सफर में पर गे ते नामे धर दिस आदमी। कई प्रकार के गोठ हे, मैं एक ठन ल बता देत हंव, कई ठन गोठ गोठियाथे। हाँ, पति के सम्मान नइ करे, बात ल बदल देबे, कइसे बनी? अउ ते ओकर सम्मान नइ करबे, तोर सम्मान वो थोरे करही भाई। त सम्मान से ही चलत, भाव उत्पन्न होना चाहिए पति अउ पत्नी के बीच में। ते बलवान रह, वो बलवती रही, त प्रभाव होही, अउ प्रभाव होही तेकर से भाव उत्पन्न होथे, अउ भाव रही तभे गृहस्थ जीवन अच्छा रही। कइसे? हाँ, बलवान हे पति हा, अउ पत्नी कमजोर हे, तब गृहस्थ बने रही? नइ रही। पत्नी बलवती हे अउ पति कमजोर हे, तब बने रही? आजकल उही समस्या हे, मंद पी पी के शरीर खोखला हो, हे नी? उसने नहीं, मुड़ी ला डोलाओ। कई झन बेटी मन दुख भोगत हे, मैं कहाँ कहाँ आ गेंव। त का मतलब हे, काकरो बहिनी बेटी नाने हे, अउ ओकर आत्मा तृप्त नइ होइस, हे नी? हाँ, सुखी पूर्वक जीवन नइ चली त कोनो मतलब हे? त काकरो बहिनी बेटी विवाह करके नाने हो, त ओकरो सम्मान करो रे भाई। सीता जी ला आशीर्वाद मिल गे, अब आशीर्वाद मिली त एक मन के आगर चल दे। अब गीत होत बिहनिया, हाँ, पुष्प लेके राम जी अउ लखन जी पूजा करिन ना विश्वामित्र के, त कथे, "गुरु जी, हमन हा ई जनकपुर ला घूम के आ जान का?" अइसे कथे, "ले ठीक हे, आ जाओ, फेर जल्दी आहू, स्वयंवर में जाना।" हाँ, त नान नान लइका संगवारी बनाइन भगवान। "चलो जी तुम्हार जनकपुर ला।" त लइका मन के आत्मा निर्मल हे। "ओ, चल ना, ये एती गली जाबो, अइसे आबो, यहाँ दारू हे, तरिया हे।" वो सब ल बताही लइका, कते कर का होय तेला बता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका मन ला धर के जइसे गली में रेंगिन हे राम अउ लखन, हाँ, तो तोरन पताका लगे हे दादा। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन बार पताका। घर घर तोरन बार पताका। चौक पुरा गे गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो रघुनंदन जइसे गली में रेंगत रहय ना, हाँ, ता सब कुमारी मन खड़े होगे जनकपुर। ता अउ सतखंडा महल ले देखे ओ मनई, ये अब्बड़ सुंदर हे दई। मैं एकरे बर जातेंव रे, मैं कूदों रे का। ओ सवास ल भुला गे, भगवान ल देख के। गली में राम अउ लक्ष्मण रेंगिन ना, त सखी मन ओकर, हाँ, जवान जवान कन्या रहय, ते मन जनकपुर के जतका छोकरी रिहिन, ते सब राम जी बर मोहा। मैं एकरे बर बिहाव होतेंव बहिनी, मैं कूद देंव, त एक झन रहय, ते कूदबे त काला बिहाव होबे। तोर तो काठी पर जाय। मरिच जाबे ते। ता, अई, मोला एला देख के मरिच जाय लागत बहिनी। जतका सखी रहय जनकपुर के कुंवारी छोकरी ना, सब भगवान ऊपर मोहा। ता, उसने घाव अउ कलयुग में हो रिहिस। देवानंद हीरो, वो देवानंद हीरो अतका सुंदर रिहिस हे, अउ करिया करिया कपड़ा पहिर के गली में निकले कथे ना, त कई झन छोकरी मन मर गे ओकर बर। तग 100 साल पहले देवानंद कुमार था। अब्बड़ सुंदर हीरो, उही पहिली हीरो हे। अउ ओला देख के कई झन छोकरी मन सुसाइड कर दे। ता जब मइनसे साधारण हे तेकर बर मर जात हे, हाँ, ते बिहाव नइ करबे त मैं डेमोक्रान पी दूहूं कथे मार। त तोर भागे में नहीं हे, तेला थोरे पाबे। आजकल उसने चलत हे रे भाई, देखो, ये जीवन ला समाप्त मत कर। जेकर बर मरना हे, तेकर बर मरत नहीं हस, हे नहीं? अउ जे अजरहा बीमार हे, तेकर बर मरत हस। ये बात हे, आचरण का हे, तेला नहीं देखा। आजकल अतकी चिला, हे नहीं? वो रोज सैलून जात हे, साफ सफाई करवात हे, मन माने। कई ठन क्रीम निकल गे हे आजकल, त उसने चुपर के लाल लाल दिखत हे, जोरदार हे कथे। वो बीमार हे, वो जल्दी चर्म रोग होही वाला। कई ठन केमिकल लगात हे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकरे बर मन प्राण ला देत रथन, अइसन नहीं, भगवान के सेती। हाँ, जनकपुर के छोकरी मन खड़े हो गे। हाँ, मैं मरी जाते, मैं इचला पसंद करत बहिनी कहा। भगवान सबके मनोइच्छा पूरा करत। देखो, ये बखत नहीं, मैं केवल सीता जी ल ही वरण करूँ। अउ तुंहर मनोकामना पूर्ण होही द्वापर। त तुमन जतका मोला पति रूप में जे मन स्वीकार करत हो ना, त द्वापर में तुमन ला पति रूप में मिलहूं, जा, मेरा आशीर्वाद। त कन्हैया जनम हुई तो 16,108 पटरानी हो। 16,000 भौमासुर लेगे रहिस नी, 16,100, ये मन का हे? वो अगले जनम में जनकपुर के कन्या रहिन हो। ते मन हा सब द्वापर में भगवान के पटरानी बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त ओकर शरण में जाबे त इच्छा पूर्ण होथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, घूमिन जनकपुर ला, अउ जनकपुर ला घूमिन त गुरुजी के सेवा करिन, भोजन पानी पाइन, अउ चले लगे स्वयंवर में। त उहाँ रावण घलोक आए रहे, रावण अउ बानासुर, राज राज के राजा मन आए हे, हे नी, धनुष के भंजन करबो। त रावण तो जानत हे, मैं तिल भर टारे नहीं सकूं रे, तो कहा तेल तुमन उठाहू कहा। रावण देखे चला हे धनुष ला कोन भंजन करी। काबर? मैं तो तिल भर टारे नहीं सके। तेला हलवा जलवा कोन उठाही? 20 भुजा 10 शीश का रावण। शिव जी के चेला हे वहू। अब बानासुर हे घलोक शिव जी के चेला हे, जेकर 1000 हाथ। वो जानत रहिसे, बानासुर ला बता दिस रावण, झन जा, तोर बेइज्जती हो जाही, भोरहा मत रह। वो तो तीन तीन पृथ्वी के वजन हे भैया, शंकर जी बता रहिसे, एक पृथ्वी के वजन रहिस, तेन में लटपट उठा के लाने रहे। हव, अभी कर पानी पेशाब लागी त मढ़ा पारे, ते ओकर बबा नहीं सके हो। ये माढ़े हे ते बेइज्जती होय बर झन जा। अब ले भाई झन जा काथा ते देखबो न जी की। तब बानासुर अउ रावण बइठे हे, देखे बर ए धनुष ला कोन टोरही कही। ये, अउ राजा मन आहे, तुमन फलाना देश के राजा, मगध देश के राजा आहे, कहाथे, तान वो खुश हो गे। अइसे तावत, मेछा धाव, जा, जा, बड़े बड़े कुहा नहीं चली, तोर चलही। गिन अउ रब ले उठाए धनुष लगा। वो तीन तीन पृथ्वी के वजन हे, तेला उठी गा। ता 10,000 राजा थकिन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 10,000 राजा थक गे, नी सकी कोनो तिल भर टारे नी सकी। तब तो, हे नी। ता वो धनुष बने हे ते का के? का के धनुष हे कथे? दधीचि के ओकर हाड़ा के। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि अपन शरीर ला दान करिस, ओकरे हाड़ा से धनुष बना हे भगवान। काबर? त्रिपुरासुर ला मारे बर। अब वो डोरी बने प्रत्यंचा ते काय? वो बासुकी नांग। वो बासुकी नांग के, अउ डोरी, अउ आदमी हाड़ा के ओकर धनुष, अउ बाण कोन बनिस ओमे? विष्णु जी। विष्णु जी छुली कांड़ बनिस, अउ भगवान चलई शंकर जी ना, त त्रिपुरासुर ह मरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एको कनी हे, बासुकी नांग के डोरी हे, अउ दधीचि के हाड़ा से बने हे, ओमे दधीचि के प्राण हे। जे दिन भगवान मोला छीं दिही, उही दिन मोला मुक्ति मिलही। त दूसरा छीही थोरे मुक्ति मिलही दादा। एकरे सेती नहीं उठे, ओमे जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनक जी मुड़ी ल धर के बइठ गे, बा, मोर बेटी कुंवारी रहि जाही, तइसे लाग। अइसे कहिस तब विश्वामित्र कहे लग गे, राम, हाँ, ते जाते धनुष भंजन कर देते। कथे, तोर आज्ञा प्रभु, तोर कृपा होही त हो जाही। गुरु प्रणाम करिस अउ राम जी उठिस ना, त सब झन देखे लग गे, अरे, हे नी, ये साधु भेष में हे अउ देखबे त राजकुमार सही दिखथे। ता, वो तो भुज विशाल हे गा, त हम माड़ी काट ले, ओकर भुजा रिहिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता, सतयुग में आदमी कतका ऊंचाई रिहिस? 32 फीट, 32 फीट के रिहिस सतयुग में आदमी। त तो बड़े-बड़े सतयुगी घर मन बने हे, नानमुन बने हे कथा, बड़े-बड़े। हे नी? हाँ, छेमेसी रात में बने हे का कथे तो, ओकर ऊंचाई देखबे तो कतका बने हे। ता सतयुग में आदमी के ऊंचाई हे 32 फीट, त्रेता लग गे त 21 फीट, द्वापर लग गे त 15 फीट, ता कलयुग आ गे त 5 फीट। अउ छोटे होत जात हे हम तो लइका मन। हाँ, हमर पवन दीवान जी कहाय, कलजुग के आखिरी आखिरी में नहीं, चनोटा तरी बाजार लगही रे कहाय। अउ सही में देखे ल मिलत उसने भाई, दई ददा 5 फीट के हे त ओकर लइका 4 फीट के होगे। 3 फीट, उसने उतरत जात, त नानचन होबो त चनोटा बड़े रथे। चनोटा रे बाजार में बैठी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, उमर घटत हे, घटत हे, आदमी के ऊंचाई घलो घटत हे, ते कई फीट। हाँ, अउ उसने ओकर भुज विशाल, जे देखे ते, ये राजकुमार कइसे लागथे जी? तो भगवान राम जी सब वो धनुष के प्रणाम करत हे। काबर शिव जी के धनुष बासुकी नांग डोरी बने हे, ओला प्रणाम करत हे। आत्मा हे उहाँ काकर? दधीचि के, ओला प्रणाम करिस, अउ प्रणाम करिस हे तो दधीचि कथे, प्रभु तुहीच ला देखत हंव, ते आबे छूबे अउ मोर मुक्ति मिल जाही, मैं कतका दिन के इहाँ खुसरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये जइसे भगवान हाथ ला धरिस नी, त उठात ला कोनो देखिन, न वो टोरत ला नी देखिन। वो तो धरिस अउ टूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। वो धरिस अउ टूट गे, कोनो नी जाने कतका कइसे करिस जी कथे। अब महूं देखते छो भइया, फेर कोन जानी कइसे करिस ते। वो तो उहाँ आत्मा के निवास हे। ते छीबे अउ मोला मुक्ति मिलही। त जइसे छीस हे भड़ाम ले धनुष टूट गे। हाँ, राम सरकार की जय हो, जयकारा शुरू हो गे। जनक जी के आंख में आंसू आ गे। ये कृपा हो गे भगवान के। त मोर बेटी एला टांग दे रही डेरी हाथ में। अउ अइसे दमान मिलिस ते कोनो टोरिस तेला कोनो देखेच नहीं सकिन। ये कइसे बलवान हे ददा, कतका जुआन उठाइस, कतका जुआन मसक दिस। देख, अइसे कृपा भगवान के, अउ धनुष टूटिस हे, तब परशुराम के तपस्या टूट गे ददा। ओला शिव जी केहे रहा, तोला मातृ हत्या लगे हे रे, त अपन दई के मर्डर कर दिस परशुराम। अउ जिया घलोक दिस भाई, गलती कर रहिस ओकर माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त, अइ नहीं, परशुराम के, हाँ, छे भाई, सबले छोटे हे परशुराम। जमदग्नि, ओकर माता के नाम रेणुका। अउ जमदग्नि ओकर छे झन भाई मन माला जाप करत हे। परशुराम लकड़ी बर चल दिस, समिधा लाने बर, फरसा ल धर के, ओकर दई गंगा म नहाए चल दिस। त चित्ररथ गंधर्व, हाँ, वो गंगा म स्नान करे ला आए रहा। अउ छे झन अउ अप्सरा, अप्सरा उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, हाँ, इमन अप्सरा मन ओकर पत्नी, त वो बीच में बइठे रहा, वो गंधर्व, अउ छे झन नारी मन ओला पानी छींच छींच के नहवात, तरिया म भैंसा ल पानी छींचथे नहीं, तइसने, अउ छे झन नारी हे, एक झन छोकरा ला, कते साबुन लगाथे, कते लगड़ाथे, कते, है नहीं, अउ नहवाथे, अइसे चलथे गा। ओला देख के नहीं, एकर मन में व्यभिचारी हो गे। रेणुका माता के मन, परशुराम के माँ के मन में, सात लइका के महतारी हे, तेकर मन में काम ह कतका जुआन बइठथे त उमर नी लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। वो देखिस कथे, आई देख तो, छे छे झन नारी मन एक झन पुरुष ला नहवाथे दई, महूं पानी छींच देंव का कहा? तब तो तोर घर वाला ल छींच डार, दूसरा घर वाला ल पानी छींच दे। पाप ह पाप हे ददा, महूं पानी छींच देंव, तब भाई तोर घर वाला ल छींच, दूसरा घर वाला ल पानी छींच दे का? वो सोचिस भर हे, वो तो व्यभिचारी हो गे, अउ नहीं छोरिस, अउ पानी धर के आइस ना, त जमदग्नि माला जाप करत रहा ते कहे लगे, रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत राख। त मैं त कहीं पाप नहीं करे हूं, कइसे पाप नहीं करे? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, कइसे? नहात रही तेकर ऊपर पानी छींचहूं कहिके सोचे हे नहीं? आई, आई, अउ का आई? हो तो गे। ओकर बेटा मन ल कथे, "अरे पुत्र हो, काय? तोर माता व्यभिचारी करे हे, पति के रहत ले दूसरा पति कामना करिस, एक काम करो, एकर सर ल कलम कर देव।" छे झन लइका मन उठिन, ते मन कथे, "अपन के महतारी कइसे पूजबो न यार?" नी मारन के दी गड़िया, ओतकी जुआन परशुराम आइस, लकड़ी धर के। जधांग ले पटकिस, फरसा ल धरे हे, पसीना पसीना। जमदग्नि कहे लगे, "ए परशुराम, पिताजी, आज्ञा के पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ल काट दे" किहिस। काबर कहिके नी पूछिस, उठइस फरसा छक ले गोंद दिस गा। दई के मुड़ी कट गे, धड़ ह गिर गे। हाँ, ये छे झन भाई मन, तहू मन मोर आज्ञा के उल्लंघन करे। इंकरो सर ल कलम कर किहिस नी, छका छक छे झन के मुड़ी ल काट दिस। सात मर्डर करिस परशुराम। तग अउ फरसा ल लान के मढ़ा दिस पिताजी करा, अउ हाथ जोड़ लिस, कहे लगे, "बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ।" कइसे? आज सग महतारी ते काबर कहिके नी पूछे, अउ पितृ के आज्ञा ला, पिता के आज्ञा शिरोधार्य करके अपन माँ ल काट दे, अपन भाई मन ला काट दे, तो का वरदान चाहिए बोल, का चाहिए, का वर चाहिए बोल, मैं प्रसन्न हूँ। त मोर से प्रसन्न हस पिताजी? कथे, "हव।" त परशुराम कथे, "एके वरदान दे दे प्रभु।" कइसे? मोर महतारी, दई अउ भई मन जी जाए किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दई अउ भई मन जी जाए। हाँ, अब मुड़ी ल काटे रहिस त मत जाने किहिस, नित मन में दुख होही का। तब तो जमदग्नि खुश हो गे, वाह बेटा, ते पितृ भक्ति ल घलोक सफल करे, अउ दई अउ भई मन ल जियात घलोक डारे रे। अइसे किहिस, जा, तथास्तु किहिस। हाँ, मुड़ी जइसे कटे रहिस ते जुड़ गे, हमन जेंव तेंव हन कहात, अउ पुजवन पर हे ते नइ जानत हे मन। वो तो भुला गे, हमन जेंव तेंव हन, यहाँ। त मारे के आर्डर कोन दे सकथे? जेमे जियाए के पावर हे ते। आजकल झगरा झंझट होथे, कहीं नइ जाने ते कथे, "मार, मार, मार।" हाँ, अउ मार दिही मरत ले त ते जाबे का सजा? वो मारही ते जही, तोर का जाही? त मारे के आर्डर कोन दिही? जे जियाए के पावर हे ते। हाँ, जमदग्नि में पावर हे ददा, जिया सातों झन। त परशुराम कथे, पिताजी, भले ते आज्ञा के पालन करे, महतारी ऊपर हथियार उठाए, लेकिन मातृ हत्या त लग गे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, मातृ हत्या त लग गे, हे नहीं? त एती ल देखो न, ओकर काम हे त जात, तुमन देखत, अई एकरे भाग ह लहरात हे, दई जात हे कहे, एती ल देखना हे ध्यान। त सबो अनमोल समय रथे, कोनो कोनो समय, अउ सब बर बरोबर थोरे रही, हे नहीं? जात हे, अपन काम हो गे। पाछू वाला घलोक जात हस का? एदे मन लगत हे, एदे पाछू। अरे, वहू मन जात हे, चल जी, हमू मन संग दे देबो उनके। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त कइसे करबे? परशुराम कथे, मातृ हत्या लगे त कामे कटही गा? कथे, तीर्थ यात्रा कर बेटा, अउ तीर्थ यात्रा करत जाबे, अउ शिव जी का आज्ञा के पालन करबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जाही। ये त शिव जी कर पहुंच गे वो दिन। शिव जी कथे, जा जनकपुर में मोर धनुष माढ़े हे, जनक जी ल पता बता देबे, ओकर रोज पूजा करही, अउ ते महेंद्रगिरी पर्वत चल दे, अउ तपस्या कर, त मोर मातृ हत्या कइसे कटही? कथे, अरे उमें कटही रे, तपस्या करत रहिबे, जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही, अउ धनुष के टोरइया ल देखबे, त तोर मातृ हत्या कट जाही। ये परशुराम के तपस्या टूट गे, बा, धनुष टूट गे, तइसे लागथे ददा। अउ अइसे फरसा ल धर, सब जय जयकार बोलात रहय, परशुराम फरसा धर के अइसे आँखी ललियाय, कोन हे जे शिव जी धनुष ल टोरिस? राजा मन सब बइठ गे, ए दे, अब ए नइ बाँचे भइया, ये तो पूजवन देथे जी, सब बाम्हन मन पूजा पाठ करवाथे, पूजवन वाला बाम्हन। 21 बार छतरी से बिहीन करिस हे धरती ला, अधर्म राजा रिहिन ना, ते सब ला काट बोंग दिस ओ, अइसे बाम्हन हे ददा, वो पूजइया बाम्हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भई गे, ये धनुष ला टोरे हे ते नइ बाँचे। अइसे कि घुसियाय रहय, कोन हे धनुष ला टोरिस ते सामने आव। लखन लाल तो घलोक सों सों वाला हे। कइसे? टोरने वाला भगवान राम हरे, त ये तीर हे, लेकिन ये तो सों सों हे। शेष नारायण के अवतार हे, त सांप ला छेड़ देबे त नइ घुसिया जाही। कोन हे धनुष ला टोरे हे? कि त लखन लाल। कइसे? हमन नान नान रहेन न महाराज, त कतको धनुष ला टोरेन, लेकिन एको झन नइ आइन भई, इसने तमकत। अब कोन जनी ये सरहा सर रही, तेला टूटत देखे हे ना कहीं करत, वो तो धरिस अउ टूट गे। तेकर बर देवा कोन हे इसको टोरा हे कहि कहात हस? अरे, दूध के दांत टूटे ते मोर से जबान लगात हस। तऊ राजा रहय ते मन कथे, ये दे दे, ये नइ बाँचे भई, हा कहात। त वो तो शेष हे, शेष ला काटे सकबे? गणित बनाथन त आखिरी में शेष आथे नहीं, एला बता दे, ओला बता दे। शेष ला जानथस? गणित बनाबे त शेष निकलथे नहीं, शेष कटथे। हव कथे। आज तक हमन शेष ल नइ काटे सके। शेष नइ कटे। आ ओला कतको प्रयास करबे त नइ कटने वाला, शेष बाँचही। कइसे? त वो शेष के अवतार हे, अउ शेष ल कोन काटे सकही गा? वो परशुराम हो, भगवान हो। शेष कटई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ शेष नारायण हे, हमन कतको धनुष ल टोरेन त कोनो कहीं नइ बोलिन। अब सरहा सन धनुष टूट गे, तेकर बर वहा ते तमतमात ले आत हे। तऊ राजा रहय ते मन कथे, "दे, दे, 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 छक ल दिही भइया एला," कहा। त वहू तो उसने ना, वहू डटे। अरे, हाँ, दूध पिया दांत टूटे नहीं, अउ जहर उगलत हस कथे ता। सांप ह जहरे पूरा गिर बाबा। ऐ नहीं, अइसे अइसे बोले त परशुराम घलो झन्ना जाय गा। शेष के अवतार, राम जी देखिस, अरे, ये गड़बड़ हो जाही। त राम जी उठ गे, अउ हाथ जोड़ लिस, ता, अउ हाथ जोड़ लिस, अउ कहे लग गे, "हाँ, मिही तोर दास हंव प्रभु, जे धनुष ला टोर दे। तोर नाम परशुराम हे, अउ तोर दास के नाम राम हे," किहिस गा, हाथ ला जोड़ लिस, त कतको क्रोधी रहा, काकरो कर विनम्रता से पेश आबे ना, त ओकर क्रोध ला शांत होय लाग। त बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान, मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। है नी, चतुर सुजान व्यक्ति रथे ते मन नव जथे, ले रे भैया, तोरे बात सही, हम पाँव परत हन, तोर सन नी सकन। ए सज्जनता काम। अउ ओकर सन तहू भिड़त हस ना, त मूर्खता हो गे। ए मूरख हे, मूरख हे, ए का लागत होही जी? आदमी तोला ज्यादा गलत समझ। तेकर ले गलत आदमी से ले, ले, बने, ते अच्छा कहा था। है नी? चलते चल ओकर झंझट में मत रह। ये बांस नवे, बलगी नवे, नव गे तीर कमान, अउ मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। जे सुजान रथे, सज्जन रथे, ते मन नव जथे। अउ नवथे ते टिकथे, अड़े रथे ते मरथे। बड़े जान रुख रहिस बहिनी, हवा गरेर में उलन गे। त वो नवे ल नी जाने, नवे ल नी जाने, ते जर मूल ले उखन गे। अउ नवे ल जानथे ते उखनथे। बांस जेती हवा करे, तेती नव जही हो। बांच जथे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त नवना सीखो दुनिया में। कोनो कड़ा बोलथे त ओकर कर नव जा ददा। आओ ले ले, ते बोलथस। ओकरे जबान खराब होही, तोर का बिगड़ही? है नी? भगवान ह मत बिगाड़े, तहन दुनिया कोई नी बिगाड़े सके। नव जाओ, सम्मान कराओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाथ जोड़ी तोर, है नी? अइसे किहिस त परशुराम कथे, बस, इही टोरे हे। अउ शिव जी कहे हे, वो धनुष के टोरइया ल देखबे नी, तहन तोर मातृ हत्या कट जही कहिके, अइसे कहे हे, किहिस त तो परशुराम हाथ जोड़ लिस, प्रभु, तोरे दर्शन बर मैं आए हंव। मोला मातृ हत्या लगे हे। हाँ, अब शिव जी का आदेश हे, वो धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। फरसा ल मढ़ा दिस, अउ अपन मड़िया गे गा। सब राजा रहय ते मन कथे, "ए ददा, दुनिया एकर कर मड़ियाथे, अउ ये एकर कर मड़ियाथे। ये धनुष टोरइया घलोक नानमुन पावर के नहीं होय यार।" का? प्रेम से बोल दुर्गा मैया की। त अउ राजा मन जानत रहिन हे कि अयोध्यापुरी नेवता नहीं दे, अउ निमंत्रण नहीं मिले हे, वो आए, अउ ये धनुष ला टोरे हे, त ये धनुष टोरे ते हम नहीं मानन, हम विवाद करेंगे, कहिके सोचे रहय कई झन मन। त फरसा धर के आए हे, नहीं, नहीं, ओकर मारे कोई राजा नहीं बांचे, अउ वो ह ओला पाँव परत हे, त ओकर से विवाद करही। ए बाबा, ये तो ज्यादा पावरफुल हे, त तो ये फरसा वाला हे ना पाँव परत हे। सब झन के मुंह सिला गे ददा राजा मन के। रावण अउ बानासुर कथे, "चल, काम हो गे, चल।" है नी? त इहाँ सीन ह उल्टा पुल्टा हो गे। ये टोरइया कोई नानमुन नी हो ददा, इही नारायण के अवतार। कइसे? अउ एकरे, है नी? हाथ में मोर मौत हे, धनुष ल टोरही, है ना? तिही तोला मारही कहिके शंकर जी के हे। मोर गुरु का आदेश आज परिपूर्ण हो गे, देख डारे हों। रावण उही दिन जान डारिस, शादी होइस नी, राम जी के स्वयंवर में जान डारिस रावण के मरइया मोर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे, त मन में राखे वो बात, जेला पही थोड़ी तोरे बतात रही भाई, हर बात ल कोनो ल बताए के नहीं हो, अउ जे सब बात ल बताथे ओकर घर बुड़ू होथे। मोर अच्छा संगवारी के कहीं सब्बो बात ल मत बताबे, कहा। कइसे? सब ल रटा रट बता देबे त मौका के फायदा उठाही। अउ तोर जीवन बिगड़ही, वो हाँसही। ये दुनिया हँसइया तो काकर का करत हे, करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चल दिन जनक जी प्रसन्न हो गे, सीता जी मन आनंद हो गे, ओला जयमाला पहिरा दिस। एक दूसरे जयमाला पहिराइस ना, तो जनक जी खड़े हो गे, देखो भाई, मोर एक झन बेटी हे, अब एक झन बेटी त अइसने स्वयंवर में थोरे भेज दूंगा। अब जतका राजा आहे ते मन ह, इहिंचे खाव, इहिंचे रहाव, मड़वा के झरत ले कोनो झन जाव। अब ले भाई, ठीक हे, किहिन तब अयोध्यापुरी में, हाँ, भेज दिस निमंत्रण कि आपके बेटा, बड़े बेटा राम, हाँ, धनुष यज्ञ में सफल हो गे, हाँ, स्वयंवर ल विजय पा गे हे, अउ आप मन बरात लेके आओ, है नी, अउ अपन बहू लेके जाओ, किहिस गा। ओ, दशरथ के आनंद ला का कबे, मोर बेटा, ओतका राजा, जतका राजा गे रहिन ते में विजय प्राप्त कर ली, अउ सीता बरोबर मोर बहू मिले। ता अयोध्यापुरी बाजा पहुंचे लग गे। ता बाजा लगा दिन अयोध्यापुरी में 10 जोड़ी बाजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जतका राजा रहय अयोध्यावासी मन, सब बराती पहुंचे के तैयारी करे लग गे। बाजा के तैयारी करिन। कइसने बाजा? गाड़ा बाजा। ओ, बैंड वैंड नहीं, वो बाजा के नाम बैंड हे, ते काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग कथिया। हाँ, माता मन सब, हाँ, स्वयंवर में द्रव्य दान अर्पण करत हे। हाँ, अउ जात हो का? हाँ, धुरिया ला, हाँ, ले, ले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की।